खुशी है ना। काबर आँखी म वो। वीडियो नहीं बनत। रोज के लिखों गा के ताना सुनाथस। यही ना गाना में कहते रहो गिलास ला ओला धो दे, ठीक है? अब हमन भरबो पानी। अब बोल ला चालू करे लगी, इसने बड़ डर में। ये दे, अब हमर राजू भाई जात हे पानी भरे बर, बोर ला चालू करे बर। अब ये दे। पानी भरबो अब, बोर तो चालू हो गए दे, तो पूरा खाली है, देख सकते हो मन हा, पूरा उदल के अच्छे से भरबो। हाँ? Who is boss? Who is boss? I am the boss of this room. तो गुड इवनिंग गाइस, अभी बजत हे शाम के 6:30 और हमन जात हन अभी बिरेझर कोती। ऐसे टहले बर निकले हन, लेकिन कुछ कारणवश जात हन, तो आप मन ला बताही दुजेन हा। ओकर पहले अपन दिखाबो आप मन ला सनसेट। तो गाइस, अपन घूम फिर के आ गए हन, और हमन काबर गे रहेन, ये बतात हन अभी। चल बता गए। हर आदमी के एक बचपन में सपना रथे कि मोर पास भी एप्पल रहतिस, तो आज मोर सपना पूरा हो गे। काबर कि आज मोर उम्र हो गे लोन लेके लायक, तो आज मैं लोन लेके फाइनली एप्पल के मोबाइल खरीद चुका हूँ। जैसे कि देख सकते हो आप मन ह, आधा चाबे हुए सेब। तो देख सकते हो आप मन ह, हमन काबर गे रहेन, एकरे बर गे रहेन, जो घूमे ल गे रहेन ते। तो ये तो लेवा गे, एक झन तो एप्पल ले डरिस और ये ले हे रेडमी के, जो आजे आइस हे, आजे लेके ला हे एला नवा फोन रेडमी 9, फलाना ढेमका। तो अब का हो कहाँ, अब ले डरिस बेचारा, मोर वीडियो देखही हे दिन भर न रे। आओ भैया। हाँ, तो सब आपो मन देखो, मजा लो, फुल फुल मजेदार होने वाला है। अभी वीडियो मन ह तगड़ा तगड़ा आने वाला है। तो अभी बनाथे एक ड्राइंग, लेकिन आप ला नहीं दिखान चेहरा। क्या भैया? फुल एप्पल वाला हो गए भैया, देख तो, देख तो, देख तो, ए! कहाँ नहीं जाता। चीज ही ऐसी है ना। अभी हमन खेलने वाला है चारों झन लूडो। चल मोर सोच में ला। बाद में रोए वाला दिक्कत नहीं होना चाहिए। ऐसे घुमा लेना तो ऐसे घुमा लेते हैं लाल के। बाद में ये नहीं होना चाहिए कि ये वाले लोग ज्यादा गोटी देते, ये वाले कम। चल, हम ये नीला। चल, हम ये नीला रखबे ना, बाद में चल, हमरे मोर पीला है ना। हाँ, ते हाँकबे। चल, हमरे में है। अरे। अरे दादा। चल, पहला गोटी। अरे मोरी समझ तो देख सकते हो, मोर सबो डूब गए हैं घर में। घर में चल। चल खेल। छह में निकाल गा। एला रेंग, आगे वाला रेंग, आगे घर बैठा। जैसे देख सकते हो संगवारी हो, सबके सब बहुत ताबड़तोड़ पोजीशन में है और सबसे ताबड़तोड़ पोजीशन में है रज्जू है। हाँ, जो घर में बैठे हैं मोर सबो गोटी। एक भी गोटी नहीं निकले अभी तक। निकलते ही मर्डर हो जाते ओकर। चल महू। गाइस, हमर गोटी नहीं निकलिस हे तो फिर हम हार मान के रहन आ गए हैं। एमन खेलत हे एदे बैठ के दोनों कोई, राजा वो। चलो गाइस, ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन और मिलथन कल के नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो देखे बर धन्यवाद। आप मन ला लाइक शेयर कमेंट जरूर कर दू और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन कल। तो thank you for watching, bye. टोटा चढ़ गई से।